चंद्र बदनी मंद्र भासिनी कुंद्र बेसिनी गो कुंच कुंच तम कुंतल तरंग माल करे उताल गो आग मोर चंद्र बदनी मंद्र भासिनी कुंद्र बेसिनी गो कुंच कुंच तम कुंतल तरंग माल करे उताल गो शैली को चक्षु क्रीड़ा भल करुच प्रीति बांटुच हृद घाटुच मन भ्रमर मध घंट घंट दिलटा तोर सिला सिला ओठटा तोर गिला गिला चल करिबा दुनिया हला चल करिबा ठिया पाला चल करिबा ठिया पाला चल करिबा ठिया पाला चल करिबा ठिया पाला बुढ़ा दरिया गिले गिला नाही तोर रसगोला बुढ़ा दरिया गिले गिला नाही तोर रसगोला काहे होउछु हल्ला पाला चल करिबा ठिया मां ई बाड़ी के हमर कोन कोला ओ करबी न कर छुटिया कोन मां ए मां ई बाड़ी के हमर छुटी ऊपर दला बाड़ी के पड़ी दला बाड़ी के पड़ी दला क्या तुम छाड़ो ओहो तुम क्या है कि होउछ तो तुमको जानी पनु को घर मोर तुम काहे कि होउछ ओरे पहुंचो तो तार बस तो बिजो कर देबी पुरी बस इनती कहउछ छी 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 ना से बात ना मो ए घर में हबिस करबिनी मु निश्चित काली पुरी पळेई इन बाई पर ना निजे हबिस करूनी कि काको हबिस करि दउनी देखुची बाई पर ना आजी लाउला बुढ़ा अछि करे पर किछि कर देबो मते मत हबिस कर दउनी निजे भी हबिस करूनी छी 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 मो व्रत माराला निजे त खबिस मते खबिस करूची आर वर्ष तो झाकल करू पुरी ए वर्ष खबिस करूछु छी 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 हाइला हाइला त जमार खबिस न थब मते कहू ना खबिस करी दउछ हाइला हाइला ए न चित्ता चेतन काटुछु चित्ता राती सारा सुवाई दउथनु बाई बड़ा जमाने समानी मो जेमिते ने काली पूरी जिबलो मा जिबी नाही नाही आ काटी मास ससना रहियो पनी एई न आसुनो अब सेई से मारे की तू केत्ता बकरी होइला सकाळ बसे गेंडा पालती आइचो तम बंदगल ना कोनबा एने सिना हबिस होइची हबिस सारी बेला मु खबिस करिवानी तम कथा मु राजी नै तम को जानि पल्लनी ई कथा जानि पल्लो धन सफल मागुनु बाड़ी पड़ा बुढ़ा तो आठु लेखिली पड़ा आठु बाड़ी पड़ा बुढ़ा को नहीं खोली बाड़ी पड़ा काली हो पूर्णिमा दिबे थाई कि बाड़ी पड़ा पकेट में बकला सी पूरी बाड़ी पड़ा पूरी तो खबिस में चल छी छी ओ आज तो तब ना बंद सत्य ने पीबी ने पी नाई गो ने पी आर वर्ष खबिस कर पूरी एक वर्ष खबिस समय खबिस में चल ओ ये बिलो ने पी छी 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 भंडा पड़ा मो सब किछि करिनु किछि करिबने कोन केते को सरले खबिस मारा कर सरले ओ कहू मो नाची नतनी घर के आसी कोन देखियो तो हो मो हरियाणा जी बोलबिना ओ तू इते करली कहू ओ कोछि होई होई प्राय ओ छड़ी छड़ी ओ तू खबिस छड़ी ना छड़ी नु कहू छड़ी छड़ी कौन करी बाड़ी पड़ा कह छाड़ी दिया खबिस करी मारबो तम ऑफिस मत करी देबो कह बाड़ी पड़ा मार दी बाड़ी पड़ा कह खबिस छाड़ीबनी कह आउ खबिस करिबो न कह बाड़ी पड़ा दुर्भाग्य तो मार देबी बाड़ी पड़ा नाती घर उठी पड़े आसबे
ବହଟଲି ନାଇଁ ମା ଛାଡ଼ିଦିଅ ଏଇ ଧରିବ হালিনা নদিয়ে দলা দাউলা নাবাল খলা ক ক ছ দ ন না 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 पन्नी क्या कर लिया पन्नी क्या दुई के चारी दुई पंचा नौ ये बात कर बच्चा ये बुला मिली तू ना पल्ले ही देबनी चल अच्छा अच्छा बता Oh no! আলো ওয়াও এটা দেখিলি এটা বুটা পড়ে কর আলো ওয়াও আরে ভালো দেখিলি এটা কর তুমি চুপ এটা বুটা পড়ে কর সত্যি এ বুটা অন্তরে পড়ছে বুটা কম দিয়ে হয়েছে প্রত্যেককে পড়ে দাও না কি পারছো দেখে দাও না রাতে সেটা খালি দেই আরে নাতিয়া নাই রে নাতিয়া যেতেরনো বিলিକୁ ଯାଇ ଅଣ୍ଟା ପିଠି ଦର୍ଜ ଥିଲା ତ ଟିକେ ପିଚା ଦର୍ଜ ହେଇଛି ପିଚାକୁ ଟିକେ ମାଲିସ କରିଥିଲି ତୁ କଣ ଜାଣିପାରୁନୁ ମୁଁ ଚାଚିକି ବେଶୀ ଭଲ ପାଏ ବୋଲି ଆଉ କିଛି କରାଇବନି ওইলে বুঝলি তুইলা কার্তিক ব্রত করছু এতে কই পালা করছু ଜାଣିଗଲା ବୋଧେ ହଁ ବୋଧେ ଜାଣିଗଲା ଜଣା ପଡୁଛି জানি নেই ଚାଲାକି ଟୋକାଟା ତୁ ଜାଣିନୁ କିଛି ତା ବିଷୟରେ অবিচার করছু না তুই বুলা কে দেলি কি অবিচার করছু না বুঝলি মতে তু পাঁচ পলে দউনু মু পাঁচ তলা মেত্রকে পলিকার পেলেলানি মতে পলে তুই পাঁচ তুই অবিচার পুড়ে দেলি অবিচার করে ତୁ ପାସ୍ କରିକି ଯା আর তোরে যদি এই পাতি করিব মু বয় পুড়ে বাবা গুড়ে কি তো গহলিও কাই দিছে না ପାସ୍ ଶତ୍ରୁଘ୍ନ ମୋର ସହିତ ଲାଗିଲା কইবু ତୁ ଚାଲୁନ কইবু ଚାଲ ଦେଖିଲ ତମ ସକାଶେ ସେଇ ନାଟକ ଆସିଲା ଚାଲ ତମ ସେମିତି ହବନି ମୋ ଧନ ଡବରା ତମେ ସେମିତି ହବନି କାର୍ତ୍ତିକ ମାସ ଗଲେ ତମ କଥା ମନକୁ ଯିବି ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ଶ୍ରୀରାମ ମୋ ସ୍ୱାମୀ ବଦଳିଗଲେ ଆଉ ସେ ଖରାକୁ ଯିବିନି ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ଶ୍ରୀରାମ ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ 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 ରାମ ହରେ ରାମ କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ହରେ ହରେ ତମେ ବହୁତ ଭଲ ତମ କଥା ମାନିଲ ହବିଷ ଦୂର କର ଆମେ ସମସ୍ତେ କୁହ ଏଇ ହବିଷରେ ଖବିଷ କରନ୍ତୁ ନାହିଁ ଆମ ଭଳିଆ ଖରାପ ଜାଣିଛୁ ନାହିଁ